चोरी खाने आह्ला कंगाल होई जंदा ते बंडियै खाने आह्ला शैहनशाह बनी जंदा। भगवान कृष्ण बंडियै खंदा हा ते द्वारकाधीश बनी गेआ। सुदामा चोरी खंदा हा ते दलिद्री बनी गेआ। कुस दी चोरी खाई? जे कोई शैल चीज आई ऐ ते बंडी ओड़ा करो, बंडी ओड़नी शैल चीज। एह् मेरा मंत्र अपने कोल रक्खेओ। जिसलै तुस बंडियै खाना सिक्खी जागे ओ, उस दिना कोला थुआड़े घर गरीबी कदें नहीं आई सकदी। उस दिना कोला गरीबी औंदी जिस दिन अस चोरी चोरी खन्ने आं, चंगाई चंगाइयै खन्ने आं। बंडा करो, सारें च रब ऐ। जे मेरे बोझे च पैसे है नहीं ते तुस गोल गप्पे खा दे ते मी भी खलाई ओड़ा करो। सच आखा ना, ऐसा नहीं होवे कि मिगी चंगाई चंगाइयै ते तुस खाओ। ओह् गैस होई जाग, गैसा दा गोला बनी जाग। जेह्ड़ा बंदा चंगाई चंगाई खंदा, चोरी चोरी खंदा, ओह्दे अंदर गैस बनी जाग। ते फिर आखदे, "आए गैसा दा गोला उप्पर आई जाना।" समझी लैओ, गैस उसलै गै बनदी जिसलै असें दाऽ लाए दा होंदा। एह् चेता रक्खेओ, बंडियै खाने आह्ले गी कदें गैस नहीं होंदी। सुनो गल्ल मेरी। भगवान ने सोचेआ, होई सकदा नखरे करा दा होवे। भगवान ओह्दी कुल्ली दे अंदर पारस रक्खी ते विष्णु आपे सांभी लैंदा। पर महाराज जी, ओह् साधु, ओह् संत, संत इक जैसे होंदे, इक जैसे। ओह् कल्ले बी उ'ऐ लेह् होंदे ते दुनिया बिच बी उ'ऐ लेह् होंदे। उं'दा कर्म रब कन्नै उं'दा लिंक होंदा, उं'दा दुनिया कन्नै लिंक नहीं होंदा। और जिदा रब कन्नै लिंक ऐ, उ'ऐ असली सेवादार होंदा। मैं सना रहा हा, साल भर उत्थे पेदा रेहा जित्थे भगवान रक्खी। साल भर दिक्खेआ गै नहीं रविदास ने। इसी आखदे साधु। साधु भूखा भाव का धन का नहीं, जो धन का भूखा वो साधु नहीं। चेता रखो, साधु की बड़ी उच्ची स्थिति है महाराज। साधु इ'नें दुनिया दे पदार्थें दा भुक्खा नहीं होंदा। साधु होंदा राम राम जपन आए दा, आखदा, "मी जप्पा दा, मिगी मजा लेआ ते तुस भी जप्पो, तुस भी मजा लैओ।" साला बाद जिसलै भगवान मुड़ी आया रविदास कोल, अग्गें उ'ऐ लेई कुल्ली, उ'ऐ लेई कक्खे दी कुल्ली, राम राम जप्पा। भगवान आखन लगे, "भाई, जेह्ड़ा मी पारस देइया कुत्थे?" आखा, "जित्थे रक्खी ऐ, उत्थूं लेई लै।" महाराज जी, भगवान ने ठप्पा लाई ओड़ेआ, मोहर लाई ओड़ी। वैल्यू ते मोहरा दी ऐ, जिन्ने धोड़ी स्टैंप नहीं लग्गे, इन्ने धोड़ी बंदा पास थोड़े होंदा। संत जिसी स्टैंप लाई ओड़न, ओह् पास हो। इक जैसी मस्ती चढ़ी दी रौंह्दी, इसी साधु आखदे। ते संत रविदास दे घरा भी होई आया। मैं तो संतें दे दुआरे फिरदा रौंह्दा। महाराज जी, जिस पत्थरा पर संत रविदास चमड़ा घिसदे हे, अज्ज भी ओह् पत्थर ऐ। कांसी जाएओ, जित्थे रविदास दा घर, उस जगह दा नां सीर गोवर्धन जगह, कांसी दे विच। उस पत्थरा दे दर्शन करने लेई लैनां लग्गी दी होंदी। पत्थर भी पूजने जोगे होई गेआ। दिक्खो सिमरन दा कमाल, नाम भजन दा कमाल। महाराज जी, इस शरीर कन्नै तुस भजन करो ते शरीर भी पूजने जोगे होई जाग। ते जे एह्दे कन्नै भजन नहीं करगे ओ, ते इसी कामें भी हैनी खाना ते कुत्तें भी हैनी खाना। भजन करो, पले पले नहीं ना तुसें मनुक्ख बनने दा मौका मिलना, पले पले मनुक्ख बनने दा मौका नहीं मिलना, बड़ा औखा ही मिलदा ऐ। इ'यां गुआई नहीं ओड़ेओ। मैं सना दा हा, अज्ज वैसे तुस बड़े शैल लग्गा दे। कुर्सियें पर बैठे दे। केईं बेचारे मेरे अग्गें पैह्ली बारी बैठे होने, कुर्सी पर बेहियै इ'यां इ'यां डोले लेई जा दे। पर इ'यां बैठे दे जि'यां हिंदुस्तान दा नक्शा होंदा ना, पूरा नक्शा बनाए दा तुसें। शैल लग्गा दे, पिछले उच्चे ते अगले नींदे, इ'यां गै होना चाहिदा। पर उ'आं एह् ऐ, कुतै भूए चढ़े दे कुर्सियां निं तोड़ियै जाएओ। एह् कराए पर लेआंदी दियां ना, कोई अपनियां निं ऐ। तो में सना दा हा, सुनो कथा, बड़ी सुंदर कथा ऐ। मी ते आखना, भगवान, तुसें गी सोफे सैट मिली जा। मी कोई दुख नहीं करा दा थुआड़ा, मत सोचो थुआड़ा दुख करा दा। दुखी बंदा तुसें पैह्ले दिन सुनेआ कि नरका चों आए दा होंदा। मी कोई दुख नहीं करा दा, मी खुश होआ दा कि बड़े सोह्ने लग्गा दे, मेरे बराबर होई गे ओ तुस। पर उ'आं इक गल्ल चेता रक्खेओ, जेह्ड़े भुञां बैठे दे उ'नेंगी कोई डर नहीं डिग्गने दा, पर जेह्ड़े कुर्सियें पर बैठे दे उ'नेंगी डर ही डिग्गने दा। डिगदा उ'ऐ जेह्ड़ा उप्पर होंदा, ख'ल्ला आह्ले गी कैह्दा डर? में तुसेंगी सनां, इक बारी में रियासी सतवाह् करा दा, कटड़े दे उप्पर रियासी डिस्ट्रिक्ट ऐ साढ़े जम्मू दी, प्हाड़ी एरिया। जनवरी म्हीना ते जंगल दे विच सतवाह्, प्हाड़ी लोक, बड़ी बड़ी दूरा लोक औंदे, सिद्धे सादे भोले भाले लोक। ते कथा करियै ते ठंड बड़ी लग्गा दी ही, जनवरी म्हीने ठंड बड़ी ही। में कथा चा उतरेआ ते इ'यां अग्ग बाली दी ही, कुर्सी पर बेही अग्ग सेकन लगी पेआ। मेरे कन्नै होर बी दो चार बंदे बैठे दे हे। इन्ने चिरै च जंगलें बिच्चों इक बावा आई गेआ, नंग मुंडा। ओह् ठंड, लंगोटी पाई दी, जटा रक्खी दियां। आई गेआ उद्धरा ही, जित्थै बी बेहियै अग्ग सेका दा। मी सोचेआ बावा आया, चलो, मी अपने आह्ली कुर्सी बावे देई ओड़ना। मतलब, अपने आह्ला बी रिस्पैक्ट कीती, मान कीता। जिसलै कोल आया ते बाबा बेही गेआ, में आखेआ, "बाबा जी, कुर्सी पर आई जाओ।" मैं साधु ऐ, भाई संत ते होए। आखन लगा, "कुर्सी पर बौंह्दे बेईमान लोक, साधु कदें कुर्सी पर नहीं बौंह्दे, कुर्सी बेईमानें दी।" में आखेआ, "महाराज जी, बेईमान? मिगी बी थोह्ड़ा जेहा घमंड ऐ ही, ते में कथा करने आह्ला।" पर बावे ने कोई ऐसा घमंड तोड़ेआ मेरा। आखन लगा, "साधु लेई कुर्सी नहीं ऐ, कुर्सी बेईमाने लोकें लेई।" में आखेआ, "महाराज, में बेईमान?" आखन लगा, "तेरे कोलू बड्डा बेईमान केह्ड़ा होना?" उसी केह् लग्गा भाई, साधु ऐ, चापलूसियां ते करन थुआड़े मेरे जेह् लोक, संत गी केह् लग्गा? महाराज, में बेईमान आं। आखन लगा, "तेरे कोलू बड्डा बेईमान कोई नहीं।" में आखेआ, "ओह् कैह्दा?" आखन लगा, "घरा घरा दे टुकड़े खंदा होन्ना, कदें घर बी खाद्धी आ?" में आखेआ, "गल्ल स्हेई ऐ, रुट्टी ते में लोकें दे घर गै खानी, क्योंकि साल भर सतवाह् होने ते लोकें दे गै खाने।" ते आखेआ, "जेह्ड़ा घरा घरा दे टुकड़े खाने आह्ला होंदा, ओह् कु'न होंदा?" में चुप होई, मेरे कोल बलोया नहीं। महां, "कु'न होंदा?" आखन लगा, "घर घर टुकड़े खाने आह्ला कुत्ता होंदा।" महाराज, साधु ने मेरे आह्ला कचूमर कड्ढी ओड़ेआ। ओह् खरा होया, खरा होया। इ'यै नेहा कचूमर निकलदा र'वै ते बंदे गी घमंड नहीं होंदा। इ'यै नेह् लोक कदें टोकदे रौह्न ते बंदा सिद्धा चलदा, ते जे इ'यै नेह् टोकने आह्ले निं होन ते बंदा टेढ़ा होई जंदा। खरी गल्ल, कोई मेरियां गलतियां कड्ढे, मिगी बड़ा शैल लगदा, बड़ा सोह्ना लगदा। ते कोई मेरी प्रशंसा करे, में आखना, "भ्रा मेरेआ, एह् चापलूसी ने रावण दा भट्ठा बाली लेआ ते कुतै मेरा निं बाली लेआ।" रावण कन्नै चापलूस गे ते बेड़ा गर्क होया। पर गलतियां कड्ढने आह्ला अच्छा होंदा महाराज। बंदे गी गलती लब्भी जंदी कि मेरे च एह् कमी ऐ। साधु जेह्ड़ा, संत जेह्ड़ा, सारी उम्र अपनियां कमियां दिखदा रौंह्दा। आखे दा निं ऐ, "बुरा देखण मैं चला ते बुरा ना मिलेआ कोई, जब अपना आप देखा तो मुझसे बुरा ना कोई।" बस जिसले एह् उस लब्भन लगी पेआ ते तुस रब दे लागे पुज्जी। जिस मौके तुसें दूए च कमियां लब्भन, समझी लैओ कि अजें तुस कच्चे ओ, पक्के नेईं। पक्का ओह् होंदा जिसी अपने च कमियां लब्भन ते दूए च गुण लब्भन, समझी लैना ओह् रब दा प्यारा होंदा। इक दिन संत रविदास दुकाना पर बैठे दे, नुक्कां कड्ढदे, कोई आई गेआ ते तरोपा लाई दित्ता, नेईं ते बेहियै राम राम आखदे। साढ़े थुआढ़े आंह्गर लेखा एह् हीखी नेईं करदे, गाहकी औन मते। केह् करने गाहकी? राम राम जपने गी समां मिली गेआ ते गाहकी केह् करने? मेरे जेहा ब्राह्मण कोई लंघा दा, सुनेओ कर। संत रविदास नुक्कां गंढा दे हे अपनी दुकान, मेरे जेहा पंडित लंघा। उन्न रविदास गी गल्ल लाई। पर रविदास बड़ा महात्मा बने दा, बड़ा संत बने दा, तूं बी कुतै गंगा न्हाई लै कर। मी त्रै बारी गंगा न्हाना रोज। चुगलियां करने आह्ला बंदा, चुगलियां करने आह्ला बंदा, कुसै कन्नै ठग्गियां धोखे करने आह्ला बंदा, सारी उम्र गंगा बिच बी र'वै ते गंगा उसी पवित्र नेईं करी सकदी। गंगा बी उ'नें लोकें गी पवित्र करदी ऐ जेह्ड़े लोक कुसै दियां चुगलियां नेईं करदे। चुगलखोर गी ते सत्संग बी पवित्र नेईं करी सकदा। मेरा जेहा पंडत बोलेआ, बड़ी शैल कथा ही, धरोइयै सुनो, थोड़ा ध्यान देओ। आखन लगा, "रविदास, तू सारी दिन दुकाना पर बेही रौह्ना, अपने आपा गी संत बनाए दा तू, कदें गंगा न्हाता तू? तू ते कदें न्हौंदे गै निं दिक्खेआ। मी त्रै बारी रोज गंगा न्हौना।" ते रविदास ने हत्थ जोड़ी ओड़े, "पंडित जी, मुबारक ऐ, तुस त्रै बारी न्हाओ चाहे सत्त बारी न्हाओ, खरी गल्ल ऐ, पर जे मी गंगा न्हांदा रेहा ते गरीब बंदा रुट्टी कुत्थूं खाग? गरीब बंदा रुट्टी कुत्थूं खाग? नुक्कां गंढियै गुजारा करना।" जेह्ड़े साधु होंदे, ओह् मेह्नत करियै कमांदे, ओह्दे बिच बंडियै खंदे। असली साधु जेह्ड़ा, ओह् बंडियै खा। दूए दिन उन्न फिर गल्ल लाई, त्रिये दिन उन्न फिर गल्ल लाई रविदास गी। केइयें लोकें गी होंदा इ'यां गल्लां लाने दा चस्का पेदा। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। नी मैं ते थक गेई आं। राणा बोले ना नाई मैं ते थक गेई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गेई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गेई आं। आखदे, कोई भी बंदा कम्म करियै नहीं थकदा, पर जिसलै पिच्छूं बोलियां लाओ, फिर बंदा थकी जंदा। महाराज, तुस भी बोलियां लाना बंद करी ओड़ो। आदत होंदी लोकें गी बोलियां लाने दी। मीरा आखा दी, "राणा, बोलियां नहीं ला कर।" संत गै मेरे भैनां भ्राऽ न, संत गै मेरे माता पिता न, संत गै मेरे गुरु न। क्यों? संतें बगैरा नहीं मैं रही सकदी, क्योंकि संत रब दा नां सखांदे न। तू थोड़ा जेहा पिच्छू भी फोटो लेई लै, बेचारे ओह् जेह्ड़े पिच्छे बैठे।